जेकॾहिं तू जख्मी न थे हा त मां तोसां कॾहिं भी न मिली सघां हा। जेकॾहिं एॾो ज़रूरी कमु हुयो त चाची खे न्यापो ॾेई छॾी हा। पुछजा चाची का त मां घणा चक्कर तुंहिंजे घर अची चुकी आहियां। मां घर ई न ईंदुसि त पोइ चाची कंहिंखे न्यापो ॾींदी? तोखे ॿिए कंहिंजी फिकर हूंदी तॾहिं तू घर ईंदे न, पर तोखे हुया पंहिंजा मक़सद हासिल करणा ऐं तू मूंखे चाहीं कोन तो। पर बाबा साईं खे काबू करण लाइ तो मूंखे इस्तेमाल कयो आहे। दुआ तूं ही कहिड़ियूं ॻाल्हियूं पई करीं? मां सच पई चवां। थोरनि ॻाल्हियुनि जे करे माण्हू परे पइजी वेंदो आहे। चङो हाणे ज़िद छॾ, कम जी ॻाल्हि कर। अजाए बहस सां मसलो हल त न थींदो न? मूंखे मुंहिंजो हक़ घुर्जे। दुआ हिन वक्त मां चइनी पासनि खां मसलन जे घेरे में फाथल आहियां। ॾिस, ॻाल्हि खे सम्झण जी कोशिश कर। जेकॾहिं तो वारो मसलो बि उथियो त मां मुश्किल में फासी वेंदुसि। तॾहिं त चवां थो अञा कुझु वक़्तु इंतजार कर। मां सिर्फ़ 4-5 ॾींहं सब्र कर सघां थी। पंहिंजा मसला ख़त्म कर ऐं मुंहिंजे लाइ कुझु सोच। जेकॾहिं तो पोइ बि कुझु न कयो न त मां को बि कदम खणी सघां थी। ऐं हा, पोइ मूती मर न ॾिजां। सोट्र अञा त केर नज़र न पियो अचे। सोट्र जेकर असां हिते इहे ई बीठा रहियासीं न त कॾहिं बि पंहिंजो पलाद कोन करे सघंदासीं। ऐं चाचा जेकॾहिं उहे वापसि आयो न त असांखे टोकू हणंदो। पोइ तुंहिंजी छा मर्ज़ी आहे? असां वलीदाद जे घर में गिरी हली उन मथां वार कयूं? हा सोट्र, हा। जॾहिं उन्हनि जे घर में गिरी हली उन्हनि जूं टंकियूं भंजदासीं तॾहिं वलीदाद जो दिमाग़ वञी ठिकाणे ते ईंदो। न त वलीदाद वारा असां मथां ज़ुल्म करण खां कॾहिं बि कोन मुड़ंदा। उहा त मूंखे बि ख़बर आहे। जेसीं ताईं वलीदाद जो सिर न खणंदासीं न त असां सुख जो साह कॾहिं न खणी सघंदासीं। चलो सभु ख़बर अथई त पोइ डिॼी छा जे लाइ थो? हा, खून करण सां सिर्फ़ वलीदाद जो न असांजो बि घर बर्बाद थींदो। घर बर्बाद थियण कोन ॾींदासीं। बाक़ी कुझु ॾींहंनि जी तकलीफ़ ज़रूर थींदी, पर पोइ सदाईं लाइ सुकून मिली वेंदो। इन्हीअ करे चवां थो सोट्र त इन शैतान खे अंजाम ताईं पहुचाइण लाज़मी आहे। सोट्र जेकॾहिं तो दिलि न ॿधी न त मां अखियूं पूरे उन्हनि जे घर में घिरी पवंदुसि। पोइ खट खटाए छा? इहे त मुंहिंजा बि पेर कॾहिं पोते कोन हटंदा। चाचीअ मथां वार उन्हनि कयो आहे, हुनजो प्लान ज़रूर कबो। दुआ तूं मुंहिंजी सलाह नथी वठे, पर हाणे हिन मसइले जो हल तो वटि नाहे रहियो। अञा बि वक़्तु वियो नाहे। पंहिंजे पीउ सां सॼी हक़ीक़त करे छॾ। त जीअं बाबा साईं कावड़ में अची मुंहिंजी शादी खे 80 साल जी पोड़े सां करे छॾे। 80 साल जो पोड़ो हुजे या 12 सालनि जो ॿार, घटि में घटि तोखे हक़ त ॾींदो। जेका उम्मीद तूं शेरखान मां लॻाए वेठी आहीं। मूं निकाह कयो आहे मारिया, त मां पंहिंजो हक़ बि वठंदसि। पोइ बार बार मूंखे हिते घुराए पंहिंजूं परेशानी छो थी ॿुधाई? सूरत हलण वारी जेकॾहिं मुंहिंजी ॿी का सहेली हुजे त मां तोखे तकलीफ़ न ॾियां हा। मां पाण सूरनि मंझि आहियां त तोखे सलाह छा ॾींदसि? तोखे उहे सूर मिलिया किथे आहिनि जेतिरी मां परेशान आहियां? तोखे ख़बर न आहे त मां हिते लिकी लिकी ईंदी आहियां। जेकॾहिं जानू खे ख़बर पहुची वई त मारो मारो बंद करो। आज तो जल्दी निकल बाहर।
मारिया मां हली जानू खे मिंथ कयां? इन जी का बि ज़रूरत न आहे। इहो मुंहिंजो मसइलो आहे, मां पाण ई हल कंदसि। अल्लाह को क्या तू बुद्धि बुद्धि क्या रखिया वो रियो पे क्या रखा जो भी छोड़े क्या तो ला तो कवरा केरी पर हमले सात मिठी जात कुकड़ को तो खाऊं रात। मासा त कुकड़ छा तव्हां लाइ त छेलो था लेटायूं। मुला दादा कुकड़ ऐं छेले खां पहिरियां मां सम्झां थो त मासा त वारा थकल आया आहिनि, चांहि पीअंदा चांहि। तो माथा दिल जी ॻाल्हि करे छॾी। वारो कर चांहि जल्दी ठाराए वठो। चांहि में देरी कान लॻंदी। तव्हां अञा हिक ॿिए खे हवाले ख़तम ई कान कंदव त मां चांहि खणी ईंदुसि। मुला दादा तूं बि ईअं ई रुगो ख़बरूं कंदे। हाणे तूं वञ मासा तन लाइ चांहि ठाराए अच। अदा 5 मिंट बि कोन लॻंदा। मासा त ॾियो हाल अहवाल। हाल हवाल बि थी पवंदा। पहिरीं माथा त असांखे कुझु खाइण पीअण त ॾे। खाली पेट गिदड़ बि शींहं सां विड़ी पवंदो आहे, ऐं भरे पेट शींहं बि लापरवाह थी पवंदो आहे। इन करे तते तई हाल अहवाल ॾेई वठो। पेट भरियल हुजे या खाली, पर बाज़ार खे गरम कंदासीं। तूं घबराए न। तूं इहे नथो वञी सघे जेसिताईं पंहिंजो मसइलो हल नथो थिए। जिते एतिरा ॾींहं सब्र खां कमु वरितो अथई, उते कुझु ॿिया ॾींहं बि सब्र खां कमु वठ। हाणे हिकु ॾींहुं बि मां सब्र कोन कंदसि। जेकॾहिं तूं वरी पलांद करण वापसि वएं त मां सॼी हक़ीक़त बाबा साईं खे ॿुधाए छॾींदसि। त पोइ बाबा साईं जो जेको फ़ैसिलो हूंदो उन ते मूंखे अमल करणो पवंदो। ॻाल्हि खे सम्झण जी कोशिश कर। तुंहिंजो पीउ निकाह खे क़बूल ई न कंदो, ऐं तुंहिंजो निकाह ॿिए कंहिंसां कराए छॾींदो। त पोइ हिन निकाह मां कहिड़ो फ़ाइदो? त छा तूं ॿियो निकाह कंदी न? उन निकाह मथां निकाह? मां नथी चाहियां, पर तुंहिंजी डर ऐं लापरवाही मूंखे मजबूर थी करे। असां पंहिंजो मसइलो पोइ बि हल करे सघूं था। फिलहाल मूंखे ॿिया मसइला हल करणा आहिनि। न शेर खान, ईअं मां तोखे वञण कान ॾींदसि। पहिरियां मुंहिंजो मसइलो हल कर, न त मां बाबा साईं सां वञी सॼी हक़ीक़त कयां थी। तूं ईअं नथी करे सघीं। ॾिस, मुंहिंजो इंतज़ार कर। मां जल्द वापस ईंदुसि। खुदा हाफ़िज़। शेर खान, तूं मूंसां मोहबत कंदो ई कोन्हे। तूं मूंसां धोखो कयो आहे, ऐं मां तोखे हिन जो बदिलो ज़रूरु वठंदसि। जॾहिं तूं वापसि ईंदे त मां के ॿिए जी थी चुकी हूंदसि। इंतज़ार करियां या बाबा साईं सां ॻाल्हि करियां? शेर खान मूंसां प्यार नथो करे, ऐं उन मूंखे धोखो ॾिनो आहे, ऐं मूं बाबा साईं सां धोखो कयो आहे। जेकॾहिं बाबा खे ॻाल्हि कयमि त हू ज़मीन आसमान सिर ते खणी वेंदो ऐं मूंखे बि ज़िंदा कोन छॾींदो। पर जेकॾहिं ॻाल्हि कयमि त आसरो आहे, ऐं जेकॾहिं बाबा खे ॿिए हंधा ख़बर पई त यकीनन 16 आना मुंहिंजे लाइ मौत लिखियलु आहे। जी बाबा। छा पई सोचे? परेशान आई छा?
बाबा मूंखां हिकु ग़लती थी आहे। मूं वटि ग़लतीअ जी माफ़ी न सज़ा हूंदी आहे। मूंखे माफ़ी मिले त तव्हांखे हिकु हक़ीक़त ॿुधायां। ठीकु आहे, तोखे सज़ा कान मिलंदी, ॻाल्हि कर। बाबा साईं ग़लती वॾी आहे। छा? हा बाबा, पहिरियां मां चवां थी तव्हां मुंहिंजे सिर ते हथु रखी कसम खणो त पोइ मां तव्हांखे ॿुधाईंदसि। मां कसम खणी चवां थो, भली मुंहिंजे पेरनि जे हेठां ज़मीन निकिरी वञे, पर तोखे कुझु बि न चवंदुसि। बाबा साईं मां तव्हां खां लिकी चोरी शेर ख़ान सां निकाह कयो आहे। छा? तो मुंहिंजे दुश्मन शेर खान सां निकाह कयो आहे। मुझे दुश्मन से लाऊं नहीं। या अल्लाह, ही बात छो बता। मुझे माफ कर शेर खान, मुझे गलती थी, ये मेरी गलती न थी। गलती छा? अरे तुम तो मुखे माराए चुके हैं। तो के छॾे दिया तो जी मौत जी मुझे लाए राह मुआर थी सके। मुझे कसम ले शेर खान, मां तो सां वरी बीहर धोखो न कंदुसि। मुझे कसम ले। धोखेबाज़ जी ज़बान ते मुखे भरोसो ना है तो मुराद। भर कलमो आई थी रब जी राह में रवानो। शेर खान खुदा जे वास्ते मुझे माफ कर, मुझे माफ कर। उठ मुराद, उठ। जेकॾहिं मुंहिंजी गोलीअ खां तेज भॼी वए न त ठीक, उहे थिया तुझा नसीब। उठ भॼ, न त मौत त अथई अथई। भॼ। दिल त चे थी त हिन जूं ज़रूर खोलियो तुझे सीने मिलाए छॾिया, पर तोसां वाइदो कयो आहे, इन करे चेतावनी थो ॾियां। बाबा साईं छा तव्हां मुंहिंजी ग़लती माफ़ नथा करे सघो? न, कॾहिं बि न। तोखे ज़िंदा छॾियो आहे, इन मां इहो न सम्झ त मुंहिंजी दिल में तो लाइ रहम ऐं माफ़ी आहे। जेकॾहिं तव्हां मूंखे माफ़ नथा करे सघो
त पोइ तव्हां मूंखे मारे छॾियो। बस हाणे बस मन आए वञी कमरे जी कुंड में वञी वेही रहो, मुंहिंजो मथो न फेराए। जे मां पंहिंजे वाइदे तां फिरियुसि न त टंगू बाहूं भञी सॼी उमिरि लाइ मोहताज बणाए छॾींदोसांइ। तोखे जेको न हिन चेहरे ते नाज़ आहे, तेज़ाब हारे इहो चेहरो ई बिगाड़े छॾींदोसांइ। हाणे मुंहिंजा होश ख़ता न कर, चल मुंहिंजे नज़रुनि जे अॻियां। असां पंहिंजी तरफ़ां पूरी कोशिश कई थी, पोइ बि शेर खान ज़िंदा बची वियो। तोड़ कोशिश कई आहे तव्हां, राउंड ॾेई शेर खान खे छॾे ॾिनो, वरी हलिया आया आहियो हिते पंहिंजी बहादुरी जा गुण ॻाइण। हेॾो दरिया लतारे हिते जी पहुता आहियो, वॾी न पिया मरनि दरिया में। होश में रही रहे, छो त जीव आहे त जान आहे। मिट मला तुझी नालो बस मां चवां तो अखियूं हेठ करे ॻाल्हाए त ये तोला न करे विझाए। मोड़ा न ॾे बस, तव्हां सभु बस थियो। तव्हांजे ॾंदी चकी ॾियण सां शेर खान ते को बि असर कोन पवंदो। पोइ सम्झाए मोरादात खे हद में रही ॻाल्हाए। हद छा जी, असां आहियूं हाणे पढ़ियल आंठ छाप, सिधी रांदि सोटे जी ॼणियूं। त पोइ दुश्मन छा त सजण छा, जेको बि खोसंदो न कंदोमांसि रब जी राह में रवानो। बस हाणे बस, घणो थी वियो, हाणे सोचण ॾियो त शेर खान जो बिलो कीअं कयूं। सोचन छा जो था, शेर खान घर में हूंदो, कहिड़ी हली कयूंसि था तुप। तूं मासाधरनि खे रवानो कर, शेर खान जो बिलो असीं पाणे करे वठंदासीं। त पोइ हिननि रीस मां असांखे बि तुंहिंजी मदद करण जो शौक़ु आहे। जॾहिं वक़्तु आयो त शेर खान खे ॾिसी रहंदासीं, पर जेकॾहिं अञा बि तव्हां सां वधीक बहस कयो त तव्हां जूं ऐं असां जूं बंदूकूं हिक ॿिए जे मथां सिधियूं हूंदियूं। मूं सोचियो तूं सुधरी वेंदीअ, पर तुंहिंजो सुधरण महाल आहे। हाणे तुंहिंजा ॿ इलाज आहिनि, ॿ। जा त तोखे तलाक ॾियां, या टंगू बाहूं भञी तोखे खट में विहारे छॾियां, पोइ जान जिन जी जान छुटंदी आहे। त पोइ ॾे न तलाक, ॿुधाए छा जे लाइ थो जानो ॾे तलाक, तोखे केरु रोकियो आहे? मूंखे अड़ियल घोड़ियूं स्वारंदा अचनि थियूं, इहो दिलि ऐं दिमाग़ मां कढी छॾे त को जान जिन मूंखे तलाक ॾींदो। त पोइ मारे छॾ मूंखे, मारे छॾ, खण बंदूक, तोखे केरु रोकियो आहे? जानू जिन थई जिन, जा मारींदी जा खारींदी। रिंगत दी वती ॿियो कम अथई, जिन जहिड़ी खे झले।